नारायण नारायण नारायण। घूमत फिरत नारद बाबा पहुंच गए कहाँ? राजा कंपन के दरवाजा पर। राजा कंपन सत्सु के राजा रहले। कहले जे नारद बाबा कैसे कैसे आगमन भइल बा? कहले जे ई बतावा राजा तनी अपना घर के हालत थालो। लगले है राजा कंपन कथा सुनावे। एक ही लड़का रहे उ लड़का मर गई। ए बाबा ई बताओ ये जे जन्म लेता वो काहे मरता? बाकी बैटरी बाबा गवले वही भाव में कि मनवा डूबता उतराता भेद बताइए बाबा हमरा के समझाइए बाबा। एगो लड़का रहे हमार वो चली गई सूरधार। एक ही लड़का रहे मर गई खूंटेबे टूट गई। ए राज के उत्तराधिकारियों के हुबाना हमरा सत्यनारायण भैया ए बाबा के भगना है जना बाबा के श्राद्ध क्रिया में हमने के जुटल बन जाए। सत्यनारायण भाई जी के हार्दिक अभिनंदन शुभकामना। एगो लड़का रहे हमार वो चली दिहल सूरधार। तो लोगवा काहे मरेला एकरे भेद बताइए बाबा हमरा के समझाइए बाबा। नारद बाबा कहले के सुनी एगो राजा बबुर बाहन रहले। बेटा के श्राद्ध क्रिया करो चिंता मत करो। अगर श्राद्ध क्रिया ना करबो तो प्रेत जोनी में जन्म होला। तो कहले जी काहे? कहले जी हमरा से सुन ल 4 मिनट के कहानी बिया। बबुर बाहन नाम के एगो राजा रहले। शिकार करे खातिर जंगल में चल दिले। घोड़ा पर चढ़ के पीछे पीछे सेना बिया। देखो तो बाबू शिकारावा शिकारावा शिकारावा। एक दिन राजा करे चल एक दिन राजा करे चल शिकारावा। चलो तो गइले जंगल के मझारावा। एगो हरिण के शिकारवा शिकारवा। एक दिन राजा करे चल रहे। हरिणा पर बाण चलवले। हरिणा दूर तक दौड़ल। राजा ओकर पाछ कइले। जंगल में सेना के संग छूट गई। रास्ता भी भटक गइले। अब राजा रात के 12 बजता एगो बर के पेड़ के नीचे सूते लगले। नींद आवतिया तब तक वो बरवा के ऊपरा से आवाज आवे लगल राजा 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 के भाई तनी हमरा सामने आओ। भूख प्यास से राजा के मुंह सूख गइल बा। सेना के संग छूट गइल बा। उ प्रेत ऊपर से नीचे उतर के आई। खले राजा हम जात के बनिया हैं बाकी रौरे राज के हैं वैसे हैं खूब धन संपत्ति कमाईनी। बेटा बेटी हमार श्राद्ध क्रिया ना कैलन हम प्रेत जोनी में हो गइल बानी। हे राजा हर प्रजा राजा खातिर पुत्र के समान होला। एगो लाल हम रखले बनी। हाई लाल एगो ली पुतरा पुतरी जरा के हमारा श्राद्ध क्रिया कर दे ताकि प्रेत जोनी से हमारा छुटकारा मिल जाए। राजा गइले पुतरा पुतरी जरा के 5 हाथ के लगीना 5 पोर के लगी हले। काहे लिया 5 तत्व के शरीर है ऐसे 5 पोर के लगी लिया। क्रिया केहू के 13 पहला केहू के 16 पहला केहू के 12 पहला। कहाँ है
बाकी घाटवा टंगाई तो 10 दिन पनिया दिया 10 गो इंद्री के शांत करे खातिर वो घंटे में 10 दिन पानी दिहल जाला 10 गो इंद्री शांत होला लोग क्रिया रवा कहियो करी बाकी 10 दिन घंट में पानी दिया 5 पुर को लगी लिया 5 तत्व के शरीर है ए राजा पुतरा पुतरी जरा के 10 दिन घंट में पानी दे के ओ बेच के श्राद्ध क्रिया कैले उनका प्रेत जोनि से छुटकारा मिल गई तबे से हमनियों के अपने बाप दादा के श्राद्ध क्रिया यही तरह कर ले जाए ऐसे कनी है बाबू कि सबके जाए के बाद सब चले जाए।